नमस्कार, मैं डॉक्टर प्रकाश अमरावत। आधुनिक राजस्थानी साहित्य रो इतिहास, व्याख्यान 2। 1920 में रूस री क्रांति और उणसूं मजदूरां और पिछड़ा वर्ग री जीत वी। इणरो असर आखे विश्व रे माथे पड़ियो। राजस्थानी कवियां ही करसे और मजदूर और समाज रे उण शोषित वर्ग रो, उण हेठले तबके रो साथ दियो। पूंजीपतियां और सामंतां रे विरोध रो काव्य लिखियो। करसे और मजदूर रो साथ देवता कवियां आर्थिक असमानता ने मेटण रा जतन करिया। जनकवि उस्ताद मनुज देपावत, सुमनेश जोशी, रेवतदान चारण, गणपति चंद्र भंडारी, सत्यप्रकाश जोशी, सत्येन जोशी जैड़ा कवियां प्रगतिशील चिंतन धारा रे आधार रे माथे आपरे काव्य रो सिरजन करियो। आजादी रे पछे जकी एक नई कविता, मिनी कविता, अनाम कविता, एक कविता री नुवी जकी काव्य धारा कवियां रे मायने चाली, उणमें सत्यप्रकाश जोशी, कन्हैयालाल सेठिया, ओंकार पारीक, तेज सिंह जोधा, चंद्रप्रकाश देवल, शिवराज छंगाणी, हरीश भादाणी, रामेश्वर दयाल श्रीमाली जैड़ा कई कवियां रा नाम गिणाया जा सके, जका की नई कविता ने आपरे सिरजण रो आधार बणायो। तीजो चरण 1948 जको मानां आधुनिक काल रो, उमें राजनीतिक घटनावां रे साथे साहित्य री दिशा बदळ गई। अबे जिको साहित्य लिखीज्यो वो भारत रे स्वतंत्र वातावरण सूं जुड़ियोड़ो हो और अबे अंग्रेजां रे विरोध री अबे दरकार नी ही। साहित्य रे मायने अंग्रेजी विरोधी भावना री कठे ही जरूरत नी ही। अबे तो नवनिर्माण रे साहित्य री जरूरत ही कि देश रो नवनिर्माण कीकर वे सके और उणरी अबखायां कीकर मिट सके। इण तरह रो साहित्य लिखीजण लागो। देश री आजादी रे पछे जको धार्मिक विद्वेष बधियो हो, जकी देश रो जको बंटवारो वियो हो और उणमें धर्म और जाति रे नाम माथे जको एक कई विद्रूपता समाज रे मायने आयगी ही, उण विनाशकारी लीला ने अठे रो साहित्यकार देखी और उणने जड़ां मूळ सूं उखेलण रे वास्ते वो भावात्मक एकता और राष्ट्रीय चेतना रे काव्य रो सिरजण करण लागो। उणी अठे जरूरत ही इण समाज रे मायने। राजस्थानी कवियां इण समय भी आपरे कर्तव्य ने पूरी तरह सूं निभायो। वे गुट निरपेक्षता, धर्म निरपेक्षता, राजनीतिक चिंतन और इण तरह सूं साहित्यकारां री वे भावनावां में आपरो स्थान वे पायो। ए जकी भावनावां है वे साहित्यकार री रचनावां रे मायने निगे आवण लागी। राजस्थानी साहित्यकार आं सब विषयां ने ले और काव्य रो सिरजण करियो। आधुनिक काल रा पहला कवि बांकीदास आसिया, यूं तो आने संधि काल रा कवि भी आपां मानां, पण देश री जको आजादी रो सुर जको है और अंग्रेजी विरोधी जको सुर है, सबहूं पहली बांकीदास आसिया रे काव्य रे मायने गूंजियो। आपरी जकी भाव सामग्री और आपरी काव्य दृष्टि सूं आपने आपां आधुनिक कवि रे रूप रे मायने आपां मानां। सबहूं पहली आप लिखियो, आयो अंग्रेज मुलक रे ऊपर, आ हंस लीधा खेंच उरा, धणियां मरे न दीधी धरती, धणियां ऊभा गई धरा। और इण ढंग सूं आप हिंदू मुस्लिम एकता री बात भी कर और समाज ने राष्ट्रीय प्रेम और राष्ट्रीय चेतना री बात आपरे इण डिंगल गीत रे मायने कही है। सबसूं पहली अंग्रेजां री खिलाफत आपरे काव्य रे मायने निंगे आवे। आप सांचे अर्थां रे मायने एक जन कवि हा। सूर्यमल मीसण, उमरदान लालस, रामनाथ कविया, शंकरदान सामोर, हिंगलाजदान कविया, केसरी सिंह बारठ, चतुर सिंह, विजय सिंह पथिक, माणिक्यलाल वर्मा, जयनारायण व्यास, उस्ताद, उदयराज जी उज्ज्वल, नाथूदान महियारिया, ए स्वतंत्रता सूं पहली रा कवि है। बांकीदास आसिया, सूर्यमल मीसण ए समाज रे मायने आजादी रा सुर भरिया। मीसण रो काव्य सूतोड़ा सिंगां ने जगावण रो काम करियो, जिणसूं वे आपरे कर्तव्य पालन रे मायने खरा उतर सके। एड़ो भाव वे सामान्य जन रे मायने, अठे रे क्षत्रिय जाति रे मायने, अठे रे वीर पुरुषां रे मायने, मायड़ भोम रा जका सपूत है, वां रे मायने भरण री कोशिश करी। वे नवी चेतना जगाई। अठे क्षत्रिय वो हीज है जको कि इण देश रक्षा रे दायित्व ने निभा रियो है। उमरदान लालस री जद बात करां तो वे प्रगतिशील काव्य धारा री शुरुआत कर और समाज ने एक नुवी चेतना दी। नशा, भोपा डफरी, जको धार्मिक आडंबर है, जको साधु संतां रा खोखला जका कारनामा है, काला कारनामा है, वांने वे उघाड़ और वे समाज ने सावचेत करियो। रामनाथ कविया नारी रे विद्रोह रे रूप रे मायने नारी ने कविता रे मायने प्रस्तुत करी है। द्रौपदी विनय रे मायने आप नारी रे मुख सूं एड़ी एड़ी बातां कहवाई है कि जीवन रे मायने हमेशा संघर्षरत रहवणो है। एक सिंघणी री भांति वा गर्जण वाली और पुरुषों रे पुरुषार्थ ने चुनौती देवण वाली, समाज रा ठेकेदारां ने ललकारण वाली जकी नारी है, उण रूप रे मायने कवि प्रस्तुत करी है। नारी ही नारी ने अठे चेतावती दिखे। आप पुरुषां ने चुनौती देवण वाली नारी वीरांगना वा ईज है, जके की अबखायां सूं लड़ सके। समाज रे मायने जको अत्याचार वे रियो है, उणरे खिलाफ वा आवाज उठान खड़ी वे सके। वा ईज वास्तव रे मायने एक युद्ध रे मायने ललकारण वाली वा वीरांगना नी, वीरांगना है वीरां ने चेतावण वाली और अन्याय रो सामनो कर और अन्याय रे खिलाफ में आवाज उठावण वाली। और द्रौपदी विनय रे मायने द्रौपदी रे मुख सूं रामनाथ कविया कहवायो है कि जोवो जेठाणी देराणी थे देख लो होवे लजहाणी, मो बीती तो बीतसी। जकी आज म्हारे मायने वेवे है, वा काले थारे मायने ही बीत सके। इण वास्ते आपां ने सबने मिल और इण पुरुष समाज रे खिलाफ में, समाज में जको अन्याय वे रियो है स्त्रियां रे प्रति, उणने आपां ने दबावणो है, उणरे खिलाफ आवाज उठावणी है, उणने रोकणो है। देराणी जेठाणी ने वा आपरे साथे करणी चावे। अठे देराणी जेठाणी सूं मतलब पूरे नारी समाज ने वा एकठो कर और नारी समाज ने चेतावणी चावे कि आपां ने ओ अन्याय नी सहन करणो है। तो इण ढंग सूं रामनाथ कविया री द्रौपदी विनय जो है वा आज रे युग रे मायने इतनी प्रासंगिक है, वा वास्तव में एक नारी चेतना री रचना है। शंकरदान सामौर आपरे कृतित्व और व्यक्तित्व सूं आजादी रो बिगुल बजायो। शंकरिये सामौर रा गोली जिसड़ा गीत, आ उक्ति घणी चावी है। आप कथनी और करणी में कदेई कमी नी राखी। आप अंग्रेजां ने जड़ां मूळ सूं उकेल फेंकण रे वास्ते आपरी कविता रे मायने इण तरह रा भाव भरिया। केसी सिंह बारहठ री बात करां तो चेतावनी रा चूंगटिया जका आप 13 सोरठा लिख और किण ढंग सूं मेवाड़ रे इतिहास ने, कहवां के राजस्थान रे इतिहास ने बदल ने राख दियो। आपरो पूरो परिवार ही क्रांतिकारी परिवार हो। इण ढंग रा राजस्थानी रा ए कवि विया है आधुनिक काल रा। महाराजा चतुर सिंह री बात करां तो आध्यात्मिक विचारां रा आप संत कवि है। आप नीति रो और उपदेश रो काव्य लिख्यो है और इणमें गांधीवादी विचारधारा सूं आपरो काव्य प्रभावित रियो है। सत्य, अहिंसा और सत्याग्रह जैड़ी ताकतां ने शक्ति बणा और अपणावण री आप बात करी है। गांधीवादी और राष्ट्रीयवादी विचारां रे माथे काव्य सिरजण आपरी रचनावां रे मायने वियो है। आधुनिक काल रे मायने आधुनिक कवियां करियो है। राजनीतिक और सामाजिक चेतना, देश ने आजादी दिरावण रा भाव ए सर्वव्यापक हा। इण तरह री सब कवि जो है, इण तरह री रचनावां, आपरे एक दो रचनावां ही लिखो, पण आपरे काव्य रे मायने वे लिखी है। जयनारायण व्यास, उदयराज उज्ज्वल, गणेशीलाल व्यास उस्ताद, माणिक्यलाल वर्मा, हीरालाल शास्त्री, विजय सिंह पथिक, ए इण तरह रा कवि हा, जका की वे एक तरह समाज सुधारक है, वे समाज सुधारक है और आपरे उण भावां रे मायने आपरे गीतां रे माध्यम सूं वे जन समाज ने चेतावता दिखे रिया। चेतना जागृत करणो ही, जनता ने समझावणो ही, जनता रे मायने बोध जगावणो, चेतना जगावणी, अधिकारां रे प्रति वाने सावचेत करणा, ज्यूं कर्तव्य मिनख रे जीवन सूं जुड़ियोड़ो है, तो कर्तव्य जुड़ियोड़ो है, तो अधिकार भी उणने मिलणो चाहिए। तो अधिकारां और कर्तव्यां रो बोध करावणो, शिक्षा जागृत करणी, वाने किण ढंग सूं करसे और मजदूर ने सावचेत करणो है शिक्षा रे माध्यम सूं, और आपरे उण कविता और छोटी छोटी उक्तियां रे माध्यम सूं वे गांवां गांवां, ढाणियां ढाणियां में जा और उण अनपढ़ गंवाई जनता रे मायने आपरे अधिकारां रे प्रति भाव भरिया, सेठ साहूकारां सूं वाने सावचेत करिया, किण ढंग सूं वाने हासिल नी देणो है, वाने लगान नी देणी है, वाने लाटा लाटती टाइम साहूकार वाने ठगन ले जावे, तो वा ठग विद्या जकी है, उणसूं वाने सावचेत करिया है। इण तरह सूं भांत भांत सूं वे आपरी उण जनता रे सामी जो है आपरो हृदय खोलन रख दियो है। वांरो जको खास जको ध्येय है, उद्देश्य है, वो है समाज सुधारक रे रूप में वे खड़ा वे और सामान्य जनता ने सावचेत करणी चावे, चेतावणी चावे कि जेड़ो बगत है वेड़ो ही थाने मजबूत बणनो पड़ेला, मेहनत करणी है, पण आपरे अधिकारां ने भी हासिल करणो है। नमस्कार।